ले बेबे, एक कहाणी सुनाओ और सुनाओ। हाँ, सुनाई जी। राम राम बेबे, सारी बाहणां ने। हमारी हाथ जोड़ के राम राम जी। अर आच्छी लागे तो बेबे सुनियो। सरकाइयो बेबे आगा ने। और बेबे, कोशिश तो अपनी जान में सही कर रहे हैं, देख। और तम बताओ बेबे, सही है कि बेसही? बेबे, आजकल के कलयुग के जमाने की बात बतावांगे। रोशनी, हाँ जी। एक गरीब सी बुढ़िया थी। हाँ जी। और उसका भी एक बेटा था। हाँ। एक बेटा था, हाँ। तो बेबे, वो गर्भ में था। हाँ। जद बे उसका आदमी मर गया। हाँ। आदमी मर गया तो वे बेचारी का ना कुछ साधन था। हाँ। कोई साधन नहीं था उसके। तो बेबे न्यू सोचदी, दिहाड़ी मजदूरी करती, किसे के कासण मांजदी, हाँ। मतलब न्यू अपने छोरे का पेट भरती। हाँ। फिर वा स्कूल में लागी चपड़ासी। हाँ। स्कूल में लागी तो जो बेटा हो गया स्याणा, इसने हाँ। पढ़ लेगा बिना फीस। हाँ। और मेरा भी ओड़े गुजारा हो जाएगा, तनख्वाह मिलेगी तो। और टाइम पास हो जाएगा। हाँ। तो बेबे उम्र पढ़ के न करा दिया 10वीं 12वीं। और करा दिया तो बेबे छोरा भी होशियार था, बढ़िया छोरा था। और करा दिया तो बेबे फिर वो थोड़ा स्याणा हो गया, हाँ। कॉलेज कालेज में जाण लग गया। फिर बेबे अच्छे नंबरां तै पास हो गया, नी, न्यू बोल्या, माँ, हाँ। मैं किते बाहर पढ़ूंगा। हाँ। आड़े है नी साधन कोई नी। ना तो कोई ट्यूशन का साधन है, ना किते आण जाण का बसां का साधन है। और मैं बाहर पढ़ूंगा नी, तो भाई मन्ने नौकरी मिल जाएगी। हाँ। बोला, ठीक है बेटा, कर ले, कोई दिक्कत नहीं, चाहे आड़े करे, चाहे बाहर करे। पढ़ना बेटा, मैं नहीं चाहती मेरे जिसा रहो तू। तो बेबे वो न्यू बोली, ठीक है बेटा, जा। हाँ। तो चल्या गया बेबे वो। चल्या गया तो बेबे वो माँ बेचारी स्कूल में काम करया करती दिहाड़ी का। हाँ। और बेबे वो सारी तनख्वाह भेज देंदी। और बेबे ओड़े जाके ने वो भी बेबे गलत संगति में आ गया फिर। हाँ। आ गया तो बेबे वो छोरा मतलब पढ़ लिख के नौकरी तो लाग गया। और लाग गया तो बेबे उसने ओड़े ब्याह कर लिया। हाँ। हाँ, ब्याह कर लिया तो फिर बेबे थोड़े ही दिन ब्याह कर लिया, बोल्या, माँ, मन्ने तो ब्याह कर लिया। हाँ। बोल्या, अच्छा बेटा, ब्याह कर लिया? बोल्या, हाँ, ब्याह कर लिया। अरे बेटा, एक बार तो गाम में आ जे, हाँ। दिखा जे बहू ने। बोल्या, माँ, गाम में तो साइड कोनी होवे। हाँ। अपना तो साधन ही कोनी, क्यां का, ना बिजली का, ना पानी का, क्यां का भी साधन कोनी। तो बोल्या, अच्छा बेटा। तो बेबे रहंद्या ने घणे साल हो गए। हाँ। घणे साल हो गए, तो बेबे फिर उसका जी करया, जणू मैं मेरे बेटे तै मिल लूं। हाँ। या बेटा, एक बार तो गाम में आए छे, हाँ। फिर चाहे तू तड़के भी जी। हाँ। और बेबे उनने भी सलाह कर ली। वो न्यू बोले दोनों जने, हाँ। एक छोटा हा किते फ्लैट ले लिया। और फ्लैट ले लिया तो रुपये कोई नहीं। हाँ। तो बेबे वो गाम में आएंगे, चलो माल गोल होके ना, और वा जमीन है नी, वा बेच देंगे। हाँ। और आगे बेबे वो गाम में, हाँ। आगे तो न्यू बोले, माँ, और न्यू करांगे माँ, आड़े तो भी के करेगी, गले ले चलांगे। हाँ। और माँ, या जमीन है नी, बेच देंगे, के करांगे आप? हाँ, मैं कह ली। हाँ, ना बेटा, जमीन कोनी बेच्या करें। इब लग मैं इतनी दुख पाई, हाँ। और पढ़ाया, लिखाया, और बेटा, जद भी ना डिगाई मन्ने तो। और ये 2 फुट जगह है, और अपना थोड़ी ही या, मतलब, मकान सै। हाँ। इसने बेच देंगे तो चाचे ताऊ के कहेंगे? ना बेटा, जमीन कोनी बेच्या करें, और आड़े राजी करे तो रह लिए, हाँ। अर नी बाहर रह लिए। तो बेबे कोनी, मैं न्यू बोल्या, माँ, हम तो तेरे भले की करां हां, हाँ। इब साथ में रवांगे, तू राजी कोनी म्हारे गेल रहण में? हाँ। राजी हूँ बेटा, ले चलिए मन्ने, और के चाहिए, मन्ने तो दो रोटी चाहिए। हाँ। तो बेबे उसने सारी रात नींद कोनी आई। हाँ। सोची गई के करूँ। तो बेबे फिर उसने सोची, बालकां की राजी मैं राजी। हाँ। ये बालक फिर तो ऊपर को के करेगी, इतने तो बोलना कोई नहीं। फिर तू कड़े जाओगी। हाँ। तो बेबे उसने कर लिया सोच विचार। वा कोई नहीं मानी तो बेबे न्यू बोल्या, ठीक है बेटा, बेच दो। हाँ। बेबे वा सारी जमीन भी बेच दी। और वा खेत की भी बेच दी। हाँ। और न्यू बोले, माँ, तेरा नाम करा देंगे। बेबे बका ली, क्यां ना नाम कराऊंगी। हाँ। फिर न्यू बोल्या, माँ, चल, आपां मथुरा घूम आवां, फिर तो आपां नै आणा ए कोनी आड़े। हाँ। अर इब दर्शन कर आवां तो मथुरा की, मतलब, कृष्ण की भगतनी है। हाँ। अर ले तो तेरे दर्शन करा दूं, फिर तो के बेरा होंगे कि ना होंगे। हाँ। बोल्या, ठीक है बेटा, बहुत राजी मत हो। हाँ। चल, तो बेबे ले गया मथुरा। हाँ। अर ले गया तो बेबे वो तो उड़ै मंदिर में बोल्या, बा मैं टिकट लिया हूँ। अर VIP में दर्शन कर ल्यांगे, ऊं तो बहुत लंबी लाइन सै। हाँ। दर्शन कोनी होवै। बोली, ठीक है बेटा, लिया। हाँ। बेबे उन्नै क्या टिकट लेके तो आया एक, हाँ। उड़ै छोड़ आया बेचारे मंदिर में। तो बेबे तड़के की सांझ होगी, सांझ का तड़का हो गया। अर बेचारी सारे बेबे न्यू न्यू उड़ै बैठी। हाँ। एक छोरा आया, बेबे बोल्या, आड़ै क्यां तै बैठी है तू? बोल्या, मेरा बेटा टिकट ल्याण जा रहा है, अर फिर दर्शन करके जावांगे। बोल्या, आड़ै कोई बेटा बेटा नहीं, जा लिए। अर बेबे वो एक छोरा था नी, वो माँ बाबू मर गए थे उसके, हाँ। अर वो मंदिर में नी धर्म करण आया करता, हाँ। बांटण आया करता कुछ गरीबां नै। अर बेबे वा बैठी बेचारी पीपल तळै। हाँ। मंदिर में तो कौन रहण दे बेबे, हाँ। बाहर का पीपल था, उसके तळै बैठ गई। अर वो न्यू बोल्या, आड़ै क्यां तै बैठी है माता? बोल्या, बेटा, बस न्यूए बैठी हूँ। हाँ। बेबे उसनै, वो तो बांटण आया करता, उसका माँ बाप कोनी थे। हाँ। तो न्यू देख के उसकी हालत, उसकी आंख्यां में पाणी आ गया। बोल्या, बेटा, मन्नै तो न्यू न्यू दर्शन कराण ल्याया था, छोड़ गया मन्नै तो आड़ै। बस मेरा तो यो ही घर सै, यो ही ठिकाणा, मैं तो किते मर जाऊं। न्यू बोल्या, माँ, मेरे भी माँ कोनी। अर मैं ले चालूंगा, मन्नै माँ पा जाएगी, अर तन्नै बेटा पा जाएगा, तू चाल मेरे गेल। बोली, ना बेटा, हाँ। कोनी जाऊं मैं तो। बेटे की काढोड़ी तो आज उरै बैठी हूँ मंदिर में। बोल्या, ना, मैं इसा धोखा कोनी दूं, तू चाल। तो बेबे वो खाणा बांट के सारयां नै, अर उसनै, हाँ। बेबे बढ़िया बढ़िया खाणा खिलाया, अर बेबे घरां ले गया उसनै। हाँ। अर घरां ले गया तो बेबे वा भी बेचारी खूब पूजा पाठ करया करदी। हाँ। करया करदी तो बेबे वा तो बखते उठ के नहाई धोई, पूजा पाठ करी, तुलसा में जोत लाई। हाँ। अर फिर उसनै बेटे नै बोल्या, बेटा उठ ले, तो टेम हो गया। तो बेबे उसनै तो इसी फीलिंग आवै, जणू वा अपणी माँ आली है, हाँ। जणू मेरी माँ करया करती न्यू तो सारे काम। इसी फीलिंग आवै, इसा राजी हो रहा जमाए। अर बेबे उसनै बढ़िया बढ़िया रोटी बनाई दी, खा के चल्या गया। हाँ। ड्यूटी, अर चल्या गया तो बेबे न्यू चल लेगा थोड़े घणे दिन। तो बेबे एक दिन लेट हो गया वो। हाँ। बोल्या, बेटा, तू लेट हो गया बेटा, पैसा भी काम नहीं आया करे। इब तू न्यू कर बेटा, कोई तेरा जोड़ी काढ ले। हाँ। अर तू ब्याह कर ले। न्यू बोल्या, हाँ माँ, बात तो तू सही कहवै। हाँ। तो बेबे न्यू करते करते बोल्या, माँ, मन्नै एक तो देख तो राखी है, मेरी माँ की फ्रेंड थी, उसकी बेटी है। अर वा मतलब अच्छी संस्कारां में भी अच्छी है, हाँ। अर ऊं भी अच्छी है वा। अर उसे गेल करूंगा मैं। हाँ। तो न्यू बोली, ठीक है बेटा। तो बेबे वा बढ़िया जाके एक लिए बात कर आई। हाँ। अर कर आई तो बेबे उसनै हाँ भर ली। अर बेबे उस गेल ब्याह हो गया फिर। ब्याह हो गया तो बेबे वो सासू बहू बेबे खूब रल मिल के रहवैं जमा। हाँ। सासू भी खूब बहू की सेवा करे। अर बहू भी बेबे खूब जमा सासू नै हाथां पर। ए माँ, तन्नै तो न्याल कर दिया। हाँ। तो बेबे फेर उसके हो गए दो जोड़िया बालक। हाँ। अर बेबे वो दो जोड़िया बालक बुढ़िया नै इसे सुथरे पाल दिए। जमा न्यू बेरा ए नहीं पट्या बेबे जमा। हाँ। अर बुढ़िया के भी मौज होगी। मौज होगी। उसनै न्यूए कोनी लागे, मैं कित आ री, दूसरे घर में आ री। हाँ। उसनै तो वो अपना बेटा मान लिया। वो मान लिया, हाँ। कत घर बार वो है। तो बेबे जो उसनै छोड़ी थी, उसका बेबे इतना टोटा आ गया, सब बर्बाद हो गया वो जमा। हाँ। फिर वो रोंदा आया बाहर तै, माँ का नाम लेके, वो टोंदा टोंदा आया अपनी माँ नै। अक मन्नै तो छोड़ी थी, किसे नै बताया थी, फलाना ले गया तेरी माँ नै तो। बेबे वो गया, गया तो उसनै रुक्का मारा जाके नै, माँ, माँ। तो बेबे वो छोरा आया, लेकिन फिर न्यू बोल्या, किसी माँ, माँ तो तेरी उस दिन खत्म हो गई थी। हाँ, जिस दिन मथुरा छोड़ आया था तू, हाँ। अर दर्शन कराण के बहाने, अर उड़ै बड़ तळै बैठी बैठी रोवै थी या, इब किसी माँ आ गई। हाँ। फिर वा भी न्यू बोली, ना बेटा, मैं कोनी चालूं। तन्नै तो माँ का उसे दिन खो दिया था, हाँ। आके। भाई, जिस दिन मन्नै तो मथुरा छोड़ आया था, पहले मेरी जमीन बिकवा दी झूठ बोल के। हाँ। अर तू मन्नै मसां ए तो पाल्या था, स्कूल में दिहाड़ी करके। अर तेरी फीस माफ हो जाया करती, अर पढ़ लेगा मेरा बेटा। अर तन्नै के करया बेटा, घर भी बिकवा दिया। हाँ। अर फेर मन्नै तू आड़ै मथुरा छोड़ दिया। मैं तेरी माँ कोनी बेटा। कोई बात नहीं, मैं रहूंगी आड़ै, अर ठीक सै, तन्नै जरूरत हो तो मन्नै बता दिए, मैं तेरै दे दूंगी। हाँ। तो बेबे वो मान्या ही कोनी, बेबे खूब रोया वो फिर। पड़ के नै न्यू बोल्या, माँ, मेरे गलती का एहसास हो गया। अर तू है माँ मेरे गेल चाल। माँ, हम तो जमा रोड़ पै आगे। हाँ। अर मन्नै तो वा भी छोड़ के चली गई। हाँ, वा भी कोनी रही, कुछ नहीं रहा माँ, तू नहीं आओगी, मैं तो रेल तले कट के मरूंगा। तो वे माँ तो फिर भी शर्माणा पड़या। हाँ। फिर भी न्यू बोली, ठीक है बेटा, जाण दे, सही रखेगा तो सही है, नहीं तो फिर माड़े आ जाएंगे। हाँ। तो बेबे आ गया। आ गया तो बेबे फिर माँ बेटा रह गए। माँ बेटा के करें फिर? फिर बेचारे न्यूए डले ढोणे पड़ गए। हाँ। अर बेबे वो तो इसा दारू पीण लग गया, अर बेबे जमा सारे उल्टे काम करे। वो भी छोड़ के चली गई। हाँ। अर बेबे वो भी निरा, उसका वो इतना दुख हो गया उस बात का। अब मैं झूठ बोल के अपनी माँ ने छोड़ गया। हाँ। तो बस उसका वाए रट्टा लाए रखा बेबे ने। हे माँ, मन्ने माफ कर दे। मेरे गेल धोखा हो गया। हे माँ, मैं इसे काम आ गया, मन्ने माफ कर दे। बोली, बेटा, मन्ने तो माफ कर दिया, माँ तो माफ करण की होया करे। तो बेबे, इसा धोखा भी ना करो। देखो, माँ बाप अपने बालकां ने कितना, कितना, मतलब, अपना गात काट काट के ने, अपना शरीर मोस के ने, जद अपने बालकां ने पाले। बेबे, इसा ना करो अक माँ बाप का जी दुख पावे पाछे। आगे इसा रिजल्ट मत काढो। हाँ, तो बेबे इसा राखो, अच्छे कर्म करो, बालकां में भी अच्छे संस्कार आवे। अर वे बालकां आगे दादा दादी की बुराई करो नी, ये बहुत गलत से। अच्छे संस्कार भरोगे नी, तो थारे काम आवेंगे, वो बालकां के ही काम आवेंगे। अर बेबे अच्छी लागे तो बढ़ाइयो। और राम राम बेबे, जय श्री राम, राधे राधे।